जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप जितना झन भी कोरबा के जनता हवय, जितना भी कलाकार जनता है, ओमन ला बहुत ही ज़्यादा खुशखबरी के बात है कि जो एक मूवी लेके आत है गजेंद्र श्रीवास्तव प्रोडक्शन हाउस म बनने वाला है जिमी कांदा, जेकर निर्देशक रही अनुपम भार्गव। जी हाँ संगवारी हो, वही अनुपम भार्गव जेला आप मन तीन ठन भोकवा मूवी में देखे हा, और अभी अनुपम भार्गव द्वारा निर्देशित मूवी आए हवय साथी रे, जो कि अभी भी आप मन के नजदीकी सिनेमा घर में लगे हवय। त अनुपम भार्गव निर्देशक ये जो फिल्म है बनने वाला है जिमी कांदा, जेकर लिए कलाकार खोजे बर अनुपम भार्गव के पूरा टीम, जो जिमी कांदा के पूरा टीम है, ओमन कोरबा म आत हावय। एमन हर जिला म जा जाके कलाकार मन के ऑडिशन लेत हावय। त जितना भी कोरबा के जनता जो मन अपन कला ला दिखाना चाहत है, चाहे बाल कलाकार ले हो या सीनियर कलाकार, त ओमन 27 तारीख के लोकेशन मैं बता दहा आप मन ला, यही चैनल सब्सक्राइब करके रख लिहे। 27 तारीख के ऑडिशन होही कोरबा म जिमी कांदा के लिए। त आप जम्मो कलाकार मन के स्वागत है कोरबा म। और एड्रेस मैं जरूर बता दहा, या तो मैसेज कर दहा यही वीडियो में, या नया वीडियो बना दहा। और संगवारी हो, आप मन ला एक, जो इस वीडियो ला स्पॉन्सर करे वो बता देथो कि जो आप मन डीसीए, पीजीडीसीए करना चाहत हवा, जनवरी में एग्जाम होने वाले है, अपन एक साल कीमती समय ला बचा सकत हा। अभी आप मन नीचे दिए गए ये नंबर में कॉल करके जानकारी प्राप्त कर लेवा और जनवरी में एग्जाम बैठ के दिला लेवा और अपन एक साल के कीमती समय बचा लेवा। डीसीए और पीजीडीसीए जितना भी अपन ला फीस वाला जानकारी है वो नीचे कमेंट करके, कमेंट सेक्शन में भी नंबर दिए गए हैं और आप मन ला स्क्रीन में भी नंबर दिखत होही। तो सबसे कम रेट में एमन डीसीए, पीजीडीसीए के कोर्स करात हवे, तो जरूर एक बार आप मन कॉल करके पता कर लेवा, चाहे आप मन छत्तीसगढ़ के कोई सा भी जगह से रहा, बिल्कुल कॉल कर सकत हा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।